जरूरी ना होला, लेकिन गवैयन का मजबूरी हो जाले। यहाँ के चाचा दादा माता बहन लोग कहन कि सरिता सरगम मऊ से आई रहली बड़े गांव से, कवना धुन पर वंदना गौली कुछ समझ में ना आई। यही से कहल जला की धुन सवाल लगौला से पहले सूत्र का जरूरत पड़े ले, तो कौनो भक्ति भजन गौला से पहले धुन का संकेत होला। कहो पप्पू भाई, तो कौनो देवर हमारी ये मतिर घूम के आई, उनके मतिर भौ जाई रहल, कहले बे के भौजी, हाँ तनी भौजैया तनी देहिगर रहल, आ हमरे मतिन देवरा स्टील कलर वाडी रहल। तब भौजैया से देवरा कहलस, कहला हे भाभी देखो कोचिंग गईला का टाइम हो गई, तनी जल्दी भोजन बना के दे दो। भौजैया ले ले बाए बाबू, अब तो तनी बड़ी यार मोबाइल आवतिया, पहले तो छोटकी रहल, अब तो सूत के चलावे वाली आ गई वे। भौजैया अंगुरियावत बे, खाना बनावत बे, खाना बना के देवरा के आगे सुबेर के टाइम दिहले बे। तो वो समय देवरा जब एक कवर मुंह में डलला तो कहलस, का कहले बे, कहलस ए तकल करा जा, कहले बे अरे पबजी खेलत कह सब्जी जरावलू, अरे पबजी खेलत कह सब्जी जरावलू, लूडो खेलत कटा, जय हो। अरे पबजी खेलत कह सब्जी जरावलू, लूडो खेलत का दाल रोटिया, फुकलू ये भौजी रोटिया, फुकलू ये भौजी उठवा कर मिला मिला। हेलो हेलो कहलस, का कहलस, भैया के बनल बारू आँख के पुतरिया, रात दिन रहता मोबाइल पर अंगुरिया, हमरे घर में हाउ हमरे भाई के टिक गईलू कि तुहार गुजारा होता। कहल देवरा आ दूसरे कम में हर जो रह तू ये भौजी, आ दूसरे कम में हर जो रह तू ये भौजी, पिठिया के छूटत खा, दूसरे कम में हर जो